जय सेवालाल। गर्मी अतरी वाढगी की 7 वाजता अतरा तडको निकळेन लगगो। बेडरूमेर दरवाजा खोलतो हनी मार वाट देखरो। हनीन म खायेन नाको अन अब मन जायेर छ कपडा धोयेन मित्रे घर, कारण की मारकन वॉशिंग मशीन छेई छ। तो आज शनिवार छ, आचे टाइमे मित्रे घर जायरो, जेने करून तमेन नाश्ता भी मळ जायेन चाणू। आजेर वातावरण आचो छ, ढग भी आ मेले छ, पण सनस्क्रीन लगायरो बकम महत्वेर छ। तो आपण सनस्क्रीन लगान बार जावा। पोटली भांदताणी म लिफ्टेम बेसगो। हमार सोसायटीम वातावरण बकम आचो रच। म तमेन थोडाशीक दकाळू छू। ई छ हमार सोसायटी, आणि हमार सोसायटी पूर्ण डोंगरेम छ। मार मित्रे घर एक्वेरियम बकम आचो सेट कीदो, तो मन वाटो म एक व्हिडिओ निकाळू। आणि फायनली म नाश्ता भी कर लीदो, वो भी फुकटेरो। अब हम जारे छा मार घरेर एक्वेरियम सेट करे सारू, तो हमेन तळाये माईती थोडाशेक शंख अन थोडी माती लेर तो हम बार आवगे। फायनली मार एक्वेरियम भी सेट वेगो। तमेन मार मिनी व्लॉग कसो वाटो, प्लीज कमेंटेम को। बाय।